हे गाइस का हाल बा भाई लोग। पटना पहुंच गई नी। राजधानी बा कंटेंट के राजधानी हो। हे गाइस ए बा गोलघर करता अंग्रेज बनौले रहले। अब हम रखब वीडियो के मसाला। हे गाइस ई जगह बा जहां गांधी जी सभाएं करत रहले। अब इहे मैदान में ब्लॉक के रेवोल्यूशन हुई। हे गाइस म्यूजियम में देखेस बा बिहार के इतिहास, संस्कृति, सभ्यता सब कुछ बा।